Alhamdulillah alladhi hadana li hadha wa ma kunna linahtadiya lawla an hadana Allah. Amma ba'du, fa'udhu billahi minash shaitanir rajim. Bismillahir rahmanir rahim. Fa in khiftum alla ta'dilu fawahidatan aw ma malakat aymanukum zalika adna alla ta'ulu. Sadaqallahul azim. Allahumma salli ala sayyidina wa maulana Muhammadin nabiyil ummi wa alihi wa sahbihi wa barik wa sallim adada ma'lum laka daiman abada. मोहतरम अज़ीज़ दोस्तों, अल्लाह रब्बे ज़ुल जलाल जा करोड़नि जी तादाद में करम नवाज़ी जे रब्बे करीम असां तव्हांखे सुबुह सवेल पंहिंजे अज़ीम दर जी हाज़िरी नसीब फरमाई। मथे अल्लाह ताला ॿुधायो त निकाह जेको तव्हां हलाल रिश्तनि मां पसंदि हुजे ॿ टे टे चारि चारि कयो। तादुद अज़वाज चइनि घर वारनि ताईं इस्लाम इजाज़त ॾिनी। अल्लाह जे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं त अञा वधीक नव घर वारियूं हुयूं। इहो ख़ुसूसियात मुस्तफ़ा आहे जी मुकल तव्हां सां इहा ॻाल्हि ॿुधाई। इन खां अलावा बि काफ़ी वजूहात आहिनि, मुस्तक़िल मौज़ू आहे। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घणनि घर वारनि जो वजह छा आहे, कुझु तव्हां ॿुधो। बाक़ी उम्मत जे लाइ चइनि घर वारनि जी इजाज़त आहे, पर ईअं न आहे त हर माण्हू चारि घर वारियूं वठी अचे, ॿ वठी अचे ऐं उन्हनि जे मथां ज़ुल्म ज़्यादती करे, उन्हनि जे हुकूक जी तलफ़ी करे, हक़ सही अदा न करे। ईअं न आहे। फ़ाइन ख़िफ़्तुम अल्ला तादिलु फ़वाहिदतन, अल्लाह फरमाए थो जेकॾहिं तव्हांखे ख़तरो आहे, ख़ौफ़ आहे त अल्ला तादिलु इंसाफ़ कोन कंदव, फ़वाहिदतन पोइ तव्हांजे लाइ हिकिड़ी काफ़ी आहे। इंसाफ़ करे सघो था, हुकूक में बराबरी करे सघो था, 2 कयो, 3 कयो, 4 कयो। हुकूक जी बराबरी नथा कयो ऐं हक़ बराबरि नथा ॾियो, ॿिए हिक ॿिए जे मथां हिकिड़े खे वधीक ॾियो था, ॿिए खे सफ़ा कल मोहलत यानी उनखे बिल्कुलु छॾे ॾियो था, छॾण वांगुरु करे छॾियो था, त इहो ज़ुल्म आहे। हदीस शरीफ़ में अल्लाह जे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेकॾहिं कंहिं माण्हू खे हिक खां वधीक 2 घर वारियूं आहिनि त हिकिड़े जे तरफ़ घणो वञे उनखे खाराए पीआरे, ॿिए जे तरफ़ निहारे न, क़यामत वारे ॾींहुं उथंदो तुंहिंजो हिकिड़ो पासो सुकल हूंदो, अधरंगे वारी बीमारी हूंदुसि, हिकिड़ो पासो जो सुकल हूंदो, छो त हुन हिक पासे जेको आहे सो इंसाफ़ कयो, ॿिए पासे ज़ुल्म कयो, ॿिए पासे हक़ सही न ॾिनई। बाक़ी हुकूक में छा आहिनि? हुकूक में नान नफ़को, खाधो पीतो आहे, रहाइश आहे ऐं राति बाशी आहे, राति गुज़ारणु आहे। हिकु राति हुनजे तरफ़ वञे, ॿी राति ॿिए जी तरफ़, जेकॾहिं 3 घर वारी आहे त 3 जे तरफ़ 3 राति। खाधो पीतो जेको हुनखे ॾिए उहो हुनखे ॾिए, कपिड़ो लटो जेको हुनजे लाइ आणे उहो हुनजे लाइ आणे। माना जेके बि इख़्तियारी मामलात आहिनि उन्हनि में बराबरी करे। इख़्तियारी मामलात माना जंहिंमें हिनजे वस में आहिनि उन्हनि में बराबरी करे। गैर इख़्तियारी मामलनि में बराबरी ज़रूरी न आहे। गैर इख़्तियारी मामलात यानी जंहिंजे मथां जो वस न आहे, क़ल्बी मामलात आहिनि, दिली मामलात आहे। कंहिंजे लाइ दिलि वधीक लाड़ो खाए थी, इहो दिलि आहे, बाक़ी वस में उहा ॻाल्हि ज़ाहिर न करे। यानी हाणे जेकॾहिं दिलि कंहिंसां वधीक आहे, हाणे खाधो पीतो वञणु घणो उनजे तरफ़ करे न, वस वारनि मामलनि में उहो न करे। बाक़ी जेकॾहिं दिलि ते आहे उहो दिलि ताईं महदूद हुजे, गैर इख़्तियारी जे लाइ पकड़ न आहे। अल्लाह जे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एतिरी अदालत ऐं इंसाफ़ जे बावजूद भी हर घर वारे जे लाइ अलॻि वञनि, सभु हुकूक बराबरि रखनि, उनखां बाद में भी दुआ घुरंदा, अल्लाहुम्मा हाज़ा क़स्मी फ़ीमा अमलिको वला तलुमनी फ़ीमा तमलिको वला अमलिको। मुंहिंजा मौला हीअ ऐं जेका तक़सीम कयां पियो घर वारनि में, उहा कयां पियो जंहिंजे लाइ ऐं मालिक आहियां, मुंहिंजो वस ऐं कुदरत हले पियो। पर जेकॾहिं उन्हनि मामलनि में जंहिंजो मुंहिंजो वस नथो हले, उन्हनि जे लाइ मूंखे मलामत मुंहिंजे मथां पकड़ न कजां।
आयशा खां मुंहिंजी इख़्तियारी क़ल्ब दिलि थोरो वधीक आहे, तंहिंजे करे मूंखे उनजे बारे में पकड़ न कजां। हुकूकनि में बराबरी हुई, ईअं न थियो कॾहिं अम्मा आयशा जे घर ॿ रातियूं लगातार विया हुजनि ऐं ॿियनि जी तरफ़ न विया हुजनि, ईअं न हो, हुकूकात में बराबरी हुई। पर ग़ैर इख़्तियारी मामलनि में बि अलाह खां दुआ घुरंदा त मूंखे पकड़ न कजां। वलन तस्ततियू अन तादिलू बैन निसा, अल्लाह बि क़ुर में फरमाए थो ग़ैर इख़्तियारी मामलनि में तव्हां बराबरी नथा करे सघो, ताक़त नथा करे सघो। बाक़ी इख़्तियारी मामला जेके वस आहे, जेके तव्हांजे हथ में आहिनि, उन्हनि में बराबरी कयो। राति रहण में बराबरी कयो, खाधे पीते में, कपिड़े लटे में बराबरी हुजे। ईअं न ॿी घरवारी महसूसु करे, माना अहिड़ो रवैयो इख़्तियार करियो ॿी घरवारी इहा महसूसु न करे त हुन सां हिनजी वधीक मोहबत आहे, हुनखे वधीक ॾिए थो, वधीक वञे थो, मुंहिंजे तरफ़ घटि अचे थो, घटि ॾिए थो, इहो ॿी घरवारी महसूसु न करे। एॾो तव्हांजो अख़लाक़ ऐं रवैयो दुरुस्त हुजे। अल्लाह जे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हेतिरियूं घरवारियूं ऐं त कॾहिं बि कंहिं बि घरवारी खे इहो मौक़ो न मिलियो। त अरबनि में बि रिवाज हुयो ऐं एतिरो रिवाज हुयो जो अल्लाह जे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकॾहिं को मुस्लमान थिए पियो, उनखां पुछनि पिया तुंहिंजा घणा निकाह आहिनि, 4 खां वधीक निकाह हुया। अल्लाह जा रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 4 खां वधीक घरवारनि खे त बाक़ी घरवारनि खे तलाक ॾियारे सिर्फ़ु 4 घरवारनि रखण जी इजाज़त ॾियनि पिया। अल्लाह फरमाए थो फ़इन ख़िफ़्तुम अल्ला तादिलू, जेके तव्हांखे ख़तरो आहे अल्लाह तादिलू हित इंसाफ़ न करे सघंदव, फ़वाहिदतन, पोइ तव्हांजे लाइ काफ़ी आहे। साईं अब्दुल्ला साहिब शाह रहमतुल्लाह अलैह, अल्लाह उनजी क़बर ते मथां रहमत नाज़िल फरमाईंदा त अल्लाह फरमाए थो जेकॾहिं भाड़ियो आहे त उहो हिकिड़ो करे, माना जेको अदालत न कंदो, जेको बराबरी न कंदो, भाड़ियो थियो, भाड़ियो हिकिड़ी करे, न त भले माण्हू हिक खां वधीक करे। त पर अल्लाह फरमाए थो जेकॾहिं इंसाफ़ नथा करे सघो पोइ हिकिड़ी काफ़ी अथव। ईअं न 2 कयो 3 कयो ऐं इंसाफ़ न कयो, क़यामत वारे ॾींहुं पादर खायो, दुनिया में कंहिं न्याणी जे मथां ज़ुल्म कयो, तंहिंजे करे पोइ हिकिड़ी सही अथव। इंसाफ़ आहे, ताक़त सम्झो था, वुसत कुदरत सम्झो था त भले 2 कयो 3 कयो 4 कयो। ऐं मां मलकत ईमानुकुम, या जेके बानियूं आहिनि, मां कंहिं हिकिड़ी बानी खे वठो, बानियूं जेके अॻ में हुयूं मौजूदा दौर में हाणे कोन्हे, बानियूं मख़सूस शराइतुनि सां थी बि सघंदियूं, बहरहाल अॻ में हुयूं। ज़ालिक अदना अल्ला ताउलू, अल्लाह फरमाए थो इहो करे हुकुम इन जे लाइ आहे जो क़रीब आहे जो तव्हां कंहिंसां ॾाढाई न कयो, कंहिंसां ज़ुल्म न कयो। ईअं न थियो जो कंहिं न्याणी सां ज़ुल्म ऐं ॾाढाई कयो, तंहिंजे करे तव्हांजे लाइ हुकुम आहे।